भोजपुर के यंग स्टार अरविंद अकेला कल्लू। आज भोजपुर के यंग स्टार अरविंद अकेला कल्लू के बर्थडे है। तो सूर्या भोजपुरी की ओर से सबसे पहले कल्लू के हैप्पी बर्थडे। बेहद कम उम्र में कल्लू जे मुकाम हासिल कैले बाड़े उ काबिले तारीफ बा। रउआ के बता दी कि कल्लू पहले भोजपुर के बाल कलाकार रहले, लेकिन आज बन गए भोजपुर के यंग स्टार अरविंद अकेला कल्लू। कड़ी मेहनत और लगन से कल्लू ई मुकाम हासिल कैले बाड़े। इनकर एक से एक फिल्म भोजपुर गुलजार कैले बा। तो चलते चलते एक बार फिर से यंग स्टार अरविंद अकेला कल्लू के सूर्या भोजपुरी के तरफ से हैप्पी बर्थडे। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के यूट्यूब चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।